विदेश में भैया अगर कउनो आदमी के तबीयत खराब बा और ओके कुछ लोग देखे गइल बाटे तो उ लोग ओह आदमी के हिम्मत बढ़ा बात के तो सही है। हाँ मने बोलल अपने भाषा में अंग्रेजी में लेकिन हिंदी में बतावत है कउनो दिक्कत नाई बा, सब सही हो जाई। मने कउनो भी तरीका से ओके होपलेस नाई होए देना। बात तो सही है। लेकिन अपने यहाँ का बा, अपने यहाँ अगर पहुँच गइल हम त हिम्मत बढ़ौले के बतिये छोड़ा, हाँ जौनो हिम्मत बा उहो घटा देना। कैसे घटावल? नो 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 नो। अरे यही बीमारिया से फलाने का ससुर जाना उहो बेचारे बचना ना है। हाँ मैंने कई ठो उदाहरण दे के चलिए हैं, ओमे से कौनो ऐसा उदाहरण ना दी हैं कि उन्हों के फलाने के भइल रहल है आ ठीक हो गई ना, ऐसा उदाहरण ना दी हैं। ये बड़ी अच्छी बात कही है। और केहू के तबीयत खराब रहला तो ओके समोसा पकौड़ी यानी बाहर के आइटम सब मना रहला। हाँ बात तो सही है। और जे मुलाकात करे गइल रहला ते ओकरे खातिर फल फूल ले गइल रहला, भेनाई ले गइल रहला, लेकिन बहरे आके जितना बाहर के आइटम रही कचौड़ी पकौड़ी समोसा अपने तुरन। हाँ नो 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 नो। मने जे बीमार बा उ ठीक होके कैसो घरे आवे तभी जा, तबू के देखे जा। हद है।